भाई बात है फिर से नया वीडियो के साथ। वीडियो में पूरा मजा आए तो घप घपा के रख दो, लस लसा के रख दो। वीडियो में पूरा बना रहे हैं, मजा आए तो दोस्त के पास में शेयर कर दिया। वीडियो हम स्टार्ट करें घप घपा के। कौन छौड़ा रंग डाल देलकौ तोरा? हां कौन छौड़ा रंग डाल देलकौ तोरा गे बताई रे महावीर वाला लोग ही बहन कोटाऊ। हाँ भाई बात है वीडियो में पूरा बनल रही है लास्ट तक। वीडियो में पूरा मजा आए तो दोनों बहन मिलके घप घपा दो। महेश्वर हमेशा मारे तो दोस्त के पास में शेयर कर दिया। ठीक है स्टार्ट करें। कौन छौड़ा रंग डाल देलकौ तोरा? बताएंगे महावीरवा के बेटिया कौन छौड़ा तोरा रंग डाल देलकौ नीचे में गया घप घपा के चप चपा के लस लसा के गया। गाया के छौड़ा रंगवा डाली देलकौ। गाया के छौड़ा डाल देलकौ तो कैसे बर्दाश्त कर लेनी तू गे महावीरवा के बेटिया। गाया के छौड़ा बढ़िया रानी हो गया, स्टील वाला फुचकारी रखोगे बहन कोटी दर्द रोज देलकौ का गया। गाया के छौड़ा रंगवा डाली देलकौ। हां अब कहां कहां के छौड़ा डाललकौ गे महावीरवा के बेटिया बताही ने। अरे छौड़ा भीजल बदनिया। कैसे भीजल हो बदनिया गे? नलिया पटक टुटक के मरलकौ गिए घप घपा के चप चपा के गे महावीरवा के बेटिया। एही से हमर करो है चट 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 कराओ कैसे गे? मोटका फुटकार के चुआ देलकौ की गे महावीरवा के बेटिया उजर का मोबिलिया गे। अरे छौड़ा भीजल बदनिया एही से हमर करो है चट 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 कराओ की लस लस कराओगे बहन को डी महावीरवा के बेटिया। जल्दी साफ सुथरा कर नहीं तो जाम जी तो चर चर करता। बात तो सही है। हाँ भाई वाह गाला में नहीं लगाई निचला ग्राउंडवा में लगाई काहे कर चर चर करे थे बहन को डी महावीरवा के बेटिया को। मारा बीरवा झोकड़ी सूख जीते हो नहीं तो दोनों बहन मार के फिर लस लसा दो। बड़ा हरामी हो बेटा। बढ़िया से नाच के महावीरवा के बेटिया करका पेंटा जनाब ले जाके में तो दोनों भाई नवरे मारबो जे बहन जरी खट खट करता गया फाच फाच करता लास लास करता गया। हाँ तू हुआ बीरवा जोखी रोशन भाई ओते पर दम ओकर निचला ग्राउंडवा में लस लस पच पच चट चट करे थे सुख जीते बढ़िया होते मुलायम होते मारे में घप घप मजा आई। मैच दल के कौची हो रोशन भाई दोनों हौरानवा मैच दल के की बुतर गोल लटक के होलिया में हो। गोरे गोरे गाल गे। अच्छा गाला मैच दल को नहीं रोशन भाई हम सोचलियो कि बुतर में बहन के गोल का बैलूनवा में लटक गेलो का जे मैच हुई दल के। हेलो गाइस तो वीडियो कैसा लगता है? अगर वीडियो अच्छा लगता है दोस्त के पास में ज़रूर शेयर करें। बहुत मेहनत करता है तेरा भाई गाइस, तो चैनल भी सब्सक्राइब करें और दोस्त के ऐसे सपोर्ट करते हैं अपना भाई को। ऐसे ऐसे वीडियो आप लोग के हम लाते रहेंगे। ठीक है।